कल जशपुर कांग्रेस म होए कलह ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल घटना ल बताइस दुर्भाग्यजनक, कहिस घटना ल टाले जा सकत रहिस। मुख्यमंत्री आज बिहनिया उत्तर प्रदेश के 2 दिवसीय दौरा म होइस रवाना। अवइया चुनाव ल लेके कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन संग बैठक कर बनाही रणनीति। दुर्ग के इंदिरा मार्केट के बहुमंजिला होटल शिवा म तड़के बिहनिया लगिस आगी। आगी लगे ले बुरा तरह ले झुलसिन तीन कर्मचारी। तीनों ला अस्पताल म कराए गए भर्ती। शॉर्ट सर्किट बताए जाथे आगी लगे के वजह। 106 करोड़ रुपया आरटीई बकाया देहे अउ बस टैक्स माफ करे के मांग ल लेके आज प्रदेश भर के प्राइवेट स्कूल म लगे हे ताला। ताला लगे ले लाखों छात्र के पढ़ाई होइस प्रभावित। राजधानी रायपुर के पंडरी म मुख्यमंत्री कल हाट बाजार के करिस उद्घाटन। ये बेरा म सीएम ह अब शाकंभरी जयंती अउ छेरछेरा पुन्नी के सार्वजनिक छुट्टी के करिस घोषणा। राजधानी रायपुर के अवंतीबाई इलाका म कल देर रात तेज रफ्तार कार पेड़ ले जा टकराइस। टकराए के बाद कार म लगिस भीषण आगी। आगी लगे ले कार सवार तीन लोगन झुलस गइन, जेमा इलाज के दौरान एक युवक के होइस दर्दनाक मौत। दू लोगन के हालत बताए जाथे गंभीर। पूरा देश के संग प्रदेश भर म मनाए गइस करवा चौथ। सुहागिन मन अपन अखंड सौभाग्यवती के कामना के संग अपन पति के दीर्घायु बर रखिन निर्जला व्रत। छत्तीसगढ़ अउ तेलंगाना बॉर्डर म बिहनिया सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच होइस जबरदस्त मुठभेड़। मुठभेड़ म सुरक्षा बल मन तीन नक्सली ल करिन ढेर। उहें, घटनास्थल ले एक AK-47 समेत कई हथियार घलो करे गइस बरामद। बिलासपुर म अधेड़ उम्र के प्रॉपर्टी डीलर ह युवती से शादी के झांसा देके करत रहिस दुष्कर्म। युवती द्वारा शादी बर बनाए गइस दबाव, त आरोपी ह अश्लील वीडियो वायरल करे के देहे लगिस धमकी। शिकायत के बाद 24 घंटा के भीतर आरोपी गिरफ्तार।